भूपेश बघेल निगम मंडल म नियुक्ति के तीसरा सूची करिस जारी। 50 ले जादा नेता मन ल राज्य शासन के विभिन्न आयोग, निगम मंडल, बोर्ड अउ प्राधिकरण के अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ सदस्य के पद समेत अन्य रिक्त पद म करिस नियुक्त। फरार कोयला कारोबारी सूर्यकांत तिवारी ह कोर्ट म एडीजे अजय सिंह राजपूत के अदालत म करिस सरेंडर। बीते दिन सूर्यकांत तिवारी के घर म ईडी ह करे रहिस छापामारी। बता दन, ईडी ह रायपुर म कोयला कारोबारी सूर्यकांत तिवारी, महासमुंद म रहइया ससुर अउ पूर्व कांग्रेसी विधायक अग्नि चंद्राकर के घर करे रहिस छापामारी। छत्तीसगढ़ म हाईकोर्ट के फैसला के बाद बने स्थिति ल लेके आरक्षण व्यवस्था के हल निकाले अध्ययन दल जाही तमिलनाडु, कर्नाटक अउ महाराष्ट्र। सीएम भूपेश बघेल समीक्षा बैठक म अधिकारी मन ल दिस निर्देश। छत्तीसगढ़ के सिंगर अउ लोक कलाकार 14 बछर के आरू साहू के होवत हे विरोध। मामला म आरू कहिस, कोनो ल मोर काम ले पहुंचे हे ठेस, त मैं मांगत हंव क्षमा। छत्तीसगढ़िया संस्कृति के मैं करथंव पूरा सम्मान। 1 नवंबर ले आयोजित आदिवासी नृत्य महोत्सव ल लेके भाजपा के पूर्व मंत्री केदार कश्यप प्रदेश सरकार ऊपर बोलिस हमला, कहिस 32 प्रतिशत आरक्षण रद्द होए के बाद आदिवासी नृत्य महोत्सव करवाना आदिवासी मन के हे अपमान। छत्तीसगढ़ के आदिवासी बहावत हे आंसू, सड़क म हे अउ कांग्रेस सरकार करवात हे नृत्य। बालोद गुरूर ब्लॉक के ग्राम नारागांव के सिया देवी मंदिर परिसर म स्थित पांच मंदिर म दुकान पेटी के ताला तोड़ अज्ञात चोर ले गइन पइसा। मंदिर के पुजारी मंदिर प्रबंधक अरुण साहू ल दिस सूचना, जांच म जुटिस पुलिस। पहिली भी हो चुके हे चोरी, चोर मन ल अब तक नइ पकड़ पाए पुलिस। जांजगीर चांपा बलौदा थाना क्षेत्र के पनोरा पारा बुड़गाहन ढाबा ले 2 लाख ले जादा के 60 टन कोयला करे गइस जब्त। कोयला के अवैध भंडारण कर रखे ढाबा संचालक सनत कुमार सारथी ल पुलिस करिस गिरफ्तार। मुंगेली के सरगांव पुलिस ह 1 करोड़ 20 लाख के ठगी करइया आरोपी ल दिल्ली ले करिस गिरफ्तार। डीएसपी साधना सिंह प्रेस कॉन्फ्रेंस कर पूरा मामला के करिस खुलासा। सरगांव थाना क्षेत्र के रामबोड़ गांव के हे मामला। आरोपी अनिल गुप्ता ऊपर हैदराबाद अउ पश्चिम बंगाल म भी करोड़ों के ठगी के हे आरोप। अउ मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला म एक होटल व्यवसायी रोमन नेताम के धारदार हथियार से गला रेत के करे गइस हत्या। मोहला थाना क्षेत्र के पानाबरस के पीपरखार रोड कना सड़क किनारे लहूलुहान हालत म मिलिस शव। अज्ञात आरोपी के नइ हे कोनो सुराग।